उप्पादो सुखा सद्धम्मदेसना, सुखा संघस्स सामग्गी, समग्गानं तपो सुखो। श्रद्धेय भिक्षु महासंघ, अखिल नेपाल भिक्षु महासंघया धर्मानुशासक प्राकृ विशारद धम्मशोभन महास्थविर भन्ते, शीलभद्र महास्थविर भन्ते, अनेबि महासंघया उपाध्यक्ष द्वय सुमेध महास्थविर, लिसेलिसें धर्ममूर्ति महास्थविर भन्ते लगायत थन बिज्यानाच्वंपिं सकल थकालिपिं भन्तेपिन्त सादर वन्दना। आवश्वपिं अनागारिका संघ, नेपाःया लागि श्रीलंकाया महामहिम राजदूत, लिसेलिसें थौंया थुगु ज्याझ्वलय् बुद्ध प्रतिमाया ताता जुयाच्वनादीपिं महामहिम श्रीलंकाया राजदूत, अले श्री मोतीलाल शिल्पकार परिवार, थौंया कठिन दाता परिवारपिं, अले थन श्री अष्टसद्धर्मायतन विहारय् वर्षावास च्वनाबिज्याःम्ह, थ्व ज्याझ्वःया छम्ह मूल पात्र जुयाबिज्याःम्ह आवश्व पञ्ञासार त्रिपिटक विशारद आवश्व, अले थौंया कठिन दाता परिवारपिं, नां ला ताःहाकय्क दु, तर अय्सां नं थन जिं प्यम्ह अप्वःस्यां नां कयाच्वने मखु। कमला खड्गी, भरत खड्गी, राजभाइ प्रकाश, गंगा प्रकाश, दया खड्गी लगायत सम्पूर्ण कठिन दातापिं, अले थन मुनाच्वना बिज्याःपिं दीपिं अष्टपरिष्कारया दातापिं, अले छलपोल छिकपिं सकल श्रद्धावन्त उपासक उपासिकापिं। म्हिगः तिनि कतिंपुन्हि सिधल। कतिंपुन्हि न्ह्यः कोजाग्रत पूर्णिमा क्वचाल। ह्याउँक ह्याउँक सिन्हः तिनातःपिनि, ह्याउँक ह्याउँक वसः पुनातःपिनि, आः थौं जूबलय् वाउँक नं खनेदत, पुइक नं खनेदत, गथे गथे खनेदत, जिं धयाच्वनेमाः, ह्रासु पिज्वये धुंकल धइगु स्पष्ट जुल। म्हिगः कतिंपुन्हि सिधःबलय् छगू महत्त्वपूर्ण दिं कथं भगवान बुद्धयागु शासनय् अभिधर्म दिवसया रूपय् सोलयंकं वसपोलं तुसित भुवनय् गुगु अभिधर्म देशना ल्यू संकाश्य नगरय् क्वहां बिज्याःगु पर्व कथं विशेषं म्यानमार देशय् झीसं स्वन्तिबलय् मत झःझः धाइथें तुं अभिधर्म दिवसया रूपय् म्हिगः अन झःझः धाःगु जुयाच्वन। अले थौं जूबलय् आः झीपिं कठिन चीवर दानपाखे न्ह्याये। कठिन चीवर दान न्ह्यायेत म्हिगःया भन्तेपिनि वर्षावास च्वना बिज्याःपिं भन्तेपिनि दथुइ कतिंपुन्हि खुन्हु गुगु यायेमाःगु संघकर्म, विधि कर्म दु। व अनुसारं पाक्षिक मखु, वार्षिक शुद्धिकरण कथं वारणा दिट्ठेन वा सुतेन वा परिशङ्काय वा धकाः दृष्ट, श्रुत, परिशङ्कित छुं नं कथं द्वंबिद्वं दुसा, चाहे व सीमा गृह, चाहे व उदक सीमा, गन नं वनाः संघविधि कर्म याये धुनेवं, अले तिनि थ्व कठिन दानया निंतिं छ्वः चाल, लुखा द्वाः चाल, अले थौंनिसें कठिन दान सुरु जुलसा। थौं थन कठिन चीवर दान जक मखु, न्ह्यः थन गु भगवान बुद्धयागु प्रतिमा अनावरण उलि ज्या तकं जुल। भगवान बुद्धया प्रतिमा दान बीगु नं वास्तवय् अष्टमहाकुशल दान मध्ये छगू महत्त्वपूर्ण दान खः। थ्व विषयत कयाः अले इलं भाय् धाःसा जिं छुं खँ छलपोल छिकपिनि दथुइ स्वापू जिं हाकनं तयेगु बिचाः याये। इलं ला आः कम से कम 3.25 मयाये धुंकल। अय्‌जुयाः कनेबलय् नं गबलय् कनेगु, गुलि कनेगु, थ्व नं मनय् धौबजि वाला च्वंतिनि। अय्‌जुयाः थय्‌क स्वये, कं कं वने, मेमेपिनिगु ध्यानाकृष्ट जुया च्वंतले अले जितः बियातःगु ई कथं कने, मखु, फाउंसे च्वनावन, हथाय् चाः थें च्वंसा अले कनीम्ह नं ताःहाकः जक च्वनी मखु, याकनं दिके मज्यू। थन सुरुवातय् जिं छगू मातृकाया रूपय्, भूमिकाया रूपय् धम्मपदया सुखवर्गय् उल्लेखित छपु गाथा, सुखो बुद्धानं उप्पादो, सुखा सद्धम्मदेसना, सुखा संघस्स सामग्गी, समग्गानं तपो सुखो धइगु गाथा उच्चारण याना। थ्व गाथां झीत कनाच्वंगु सन्देश धकाः धइगु भगवान बुद्धयागु दुर्लभ जीवन प्राप्त जुइगु वा भगवान बुद्धयागु जन्म प्रादुर्भाव जुइगु नं छगू दुर्लभ खः। सितिकं अथें अथें वसपोल तथागतपिं जन्म जुइ मखु। यद्यपि झीसं तण्हंकर बुद्धंनिसें कयाः तण्हंकरो महावीरो मेधंकरो महाशयो धकाः गु अष्टविंशति गाथा लुमंकेबलय् 28म्ह बुद्ध उके स्पष्ट रूपं उल्लेख जुयाच्वंगु झीसं खनी। थुकथं बुद्धपिनिगु प्रादुर्भावलिसे अन पारमिता, उपपारमिता, परमत्थ पारमिता, यानि कि समतिंश पारमिता धर्म स्वानाच्वंगु दइ। गथे कि सिद्धार्थ गौतमयात हे जक झीसं लुमंकेगु खःसां नं गुबलय् प्यम्हम्ह बुद्ध दीपंकर तथागत शास्ताया इलय् सुमेध तापस्वीं थः अरहत जुइ फुगु सामर्थ्य दयाः नं बुद्ध जुइगु गुगु महान उद्देश्य ज्वंबलय् अले हाकनं सुमेध तापस्वीया जीवन गुगु काश्यप बुद्धं ल्यू सम्यक सम्बुद्ध सिद्धार्थ गौतम बुद्ध जुइत अले तिनि ताःलात। धायेबलय् छम्ह बुद्ध जुइया निंतिं लखौं लख कयौं वर्ष अल्याः, वर्षौं वर्ष व बिते जुइ। अले उजापिं बुद्धपिनिगु जन्म प्रादुर्भाव थ्व तसकं हे दुर्लभ जुयाच्वनीगु खःसा दुर्लभ तथागत शास्तापिसं कनाबिज्याइगु गु जीवनोपयोगी सन्देश उपदेश दु। जीवन जिउने कला धकाः धाइ, आर्ट अफ लिभिङया रूपय् झीसं छुगु कथं थ्व जीवनयात, थ्व हे वर्तमान जीवनयात, इन this very life धकाः धाइ, वर्तमान जीवन गुकियात सुथां लाकेया निंतिं सी धुंकाः स्वर्ग खनेगु कथं जक मखु। थन म्वाना च्वंबलय् हे आःया आः हे झीपिं छुगु कथं यंक म्वायेगु। फ्वंगय् छ्यं दिकेसाथं यंक न्ह्यः वय्केगु। गथे भगवान बुद्धं बिम्बिसार महाराजयात थ्व संसारय् यंक न्ह्यः वय्कीपिं मध्ये छम्ह जि नं खः महाराज धकाः धयाबिज्याःगु प्रसंग थन लुमंके बहः जुल। झी ला न्ह्यः वय्केत नं ग्वतुला च्वंसां नं छ्यं मय् तुले माः। 12 बजे जुल, 13 बजे जुल, 3 बजे जुइ, अले सुथय् यानाः झंगः हाली ला, खाचा हाली ला, घिचा हाली ला, का सुथय् जुइ धुंकल धायेमाःपिं झीपिं। तर व याउँक न्ह्यः धर्मस्कन्धया रूपय् न्यँ, चाहे 82,000 धर्मस्कन्ध कथं झीसं उकियात भाःपिउ, आखिर उपिं धर्मयात नं झीसं न्यं थें तुं, अले न्हिथंया जीवनय् छ्यलाबुला यानाः वनेगु, व नं अःपुगु खँ मखु, व नं दुर्लभ हे जुयाच्वनीगु खःसा, सांघिक ज्याखँ, सांघिक जीवन, उकियात थौंया भाषां धायेगु खःसा सांगठनिक रूपं, छगू संस्थागत रूपं न्ह्यायेगु व जीवनशैली पद्धति नं दुर्लभ हे जुयाच्वनी। याउँक न्ह्याकेत अःपुयाच्वनी मखु, व नं थाकुयाच्वनीगु खःसा समग्गानं तपो सुखो। वास्तवय् थुकथंयागु हे सामग्रिक कथं गुगु न्ह्यायेगु जीवनशैली झीसं अपनय् याइ, व छगू तपचर्या कथं नं झीसं थुकियात थुइका वने फुगु अवस्था दुसा, भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपिं उपदेश धर्मयात कःघानाः हे थौं थुकथंयागु झी मुनेज्या छगू सांघिक रूपं, सांगठनिक रूपं न्ह्यायेत झीत छगू मञ्च, माथां वंगु दबू झीत थन प्राप्त जुयाच्वन। थन न्हाचः थुगु विहारया प्रमुख जुया बिज्याःम्ह थुसी निम्ह निम्ह भगवान प्राप्त जुल धकाः धयाबिज्यात। जिं वसपोलयात सुरुइ धाये धुनागु खः, दुईटै हातमा लड्डु। ला, गुलें गुलें अज्याःगु अवसर वइ। निक्वःगु वर्षावासया व धुंकाःयागु थ्व कठिनोत्सव निम्ह तथागत शास्ता प्राप्त जुल। आः स्वक्वःगु वर्षावास हाकनं रिमेनिङ, हाकनं वइतिनि, हाकनं उबलय् छु छु प्राप्त जुइ, स्वस्वं वने, लँ च्वनाच्वने दइ। तर जिं थन धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्था, भगवान बुद्धया व थन मूर्ति प्राप्त ख्यःयात प्राप्त जू थें तुं थ्व विहारय् नं ला उकी छम्ह सेल्लाम्ह, धिसिलाम्ह, धुकुलाम्ह, ला, छम्ह पर्फेक्ट मंकया रूपय् गुगु आः छम्ह राइजिङ स्टारया रूपय् न्ह्यानाच्वंम्ह त्रिपिटक विशारद प्रज्ञासार गुम्हसित थ्व छगू तःधंगु अवसर खः। व अवसरयात न्ह्याकेया निंतिं अनेकौं व चाहिँ पंगः कचिंगः छुं नं कथंयागु व्यवधान उकियात चीका चीका न्ह्याःवनेगु थ्व नं छगू अवसर लिसें लिसें चुनौती नं वइ। सुनां चुनौतीयात सामना यानाः न्ह्यःने वनी, अले व अवसर, अले फलिफाप सिद्ध जुयाः न्ह्यःने वनी। धायेबलय् समग्र बुद्ध शासन, गन भगवान बुद्धयागु जन्मभूमि, Buddha was born in Nepal धकाः थौं झीसं टेलिभिजनया पर्दाय् वा गनं नं गिनिज वर्ल्ड बुक रेकर्ड तयेगु ज्याखँ अज्याः अज्याःगु जुयाच्वनी, तर व हे जक पर्याप्त मखु। उकिं जक झीगु न्हाय् धस्वाकाः गात गात धायेगु सम्भव वा पर्याप्त जुइ ला कि मजुइ, थ्व महत्त्वपूर्ण न्ह्यसः जुइ फु। भगवान बुद्धया जन्मभूमि थुगु नेपाः देशय् थौं भगवान बुद्धयागु शासनयात नं गुलुलं तुइक न्ह्यज्याकेया निंतिं झीत यक्वं अवसर लिसें लिसें चुनौतीत नं मदुगु मखु। भगवान बुद्धया ई ब्यःयात झीसं स्वयेगु खःसा, गुबलय् भगवान बुद्धं बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना बिज्यात, दकलय् न्हापां धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना याना बिज्यात। उगु धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देशना याये निंतिं तक नं वसपोल तथागत शास्तायात हन्ने हन्ने जूगु खः। सुइत कनेगु, सुनां न्यनेगु? गुबलय् थःत ग्वाहालि याइपिं पञ्चभद्रवर्गीयपिसं त्वःतावने धुंकल, तपभ्रष्ट सिद्धार्थ धकाः त्वःतावने धुंकी। तर थःम्हं बुद्धत्व ज्ञान प्राप्ति याउ, प्राप्त उगु जीवन दर्शन, गु चतुरार्य सत्य, द्वादशानिदान, प्रतीत्य समुत्पाद लगायतया धर्मयात छगू थाय् ला माल, कनेत न्यनीपिं माल, न्यनीपिं दुथें तुं उकियात परिपालन याइपिं दयेमाल। गुबलय् पञ्चभद्रवर्गीपिं तन तयार जुल, अले व हे पञ्चभद्रवर्गीपिं त गुगु धर्मचक्र प्रवर्तन रूपी दकलय् न्हापां वसपोलं ऋषिपतन मृगदावनय् गुगु ज्ञानयात उलेज्या याना बिज्यात, लिसें लिसें अन अनत्त लक्षण सूत्र देशना जुल। अले वयां लिपा तिनि भिक्षु संघ गठन यायेकथं एहि भिक्खु भावं भगवान बुद्धं थःगु शिष्यत्व ग्रहणया लागि चाहिँ नि पञ्चभद्रवर्ग लगायत यशपुत्र वया पासापिं 44म्ह पासापिं सहित गुबलय् थ्व धरती 51 जना, 61 जना, 61म्ह अरहतपिं दत। अले तिनि भगवान बुद्धं चलत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय कथं वसपोलयागु छगू अभियान, वसपोल नं छम्ह अभियन्ता कथं छेँनं छखा छेँ मेगु छेँ, छगू नगरं मेगु नगरय्, छगू देशं मेगु देशय् गुगु भगवान बुद्धं थःगु शिक्षा प्रचार प्रसारया ज्याखँ न्ह्याकल। अले तिनि बिस्तारं 30 भद्रवर्गीयपिं चूलावल। व 30 भद्रवर्गीयपिं चूलाये धुंकाः अले जटिल, यानि कि नदी काश्यप, गया काश्यप, उर्वेल काश्यप धकाः इमि शिष्यपिन्त नं वसपोलं कःघात। इमिगु नं हृदय परिवर्तन जू, शिष्यत्व भावय् इपिं दुतिने धुंकाः तिनि अले अन बिम्बिसार महाराज आबलय् बिम्बिसार महाराज गुम्हसित सिद्धार्थ गौतम जुयाच्वंगु इलय् छम्ह गृहस्थ भावय् हे जि हाकनं थन लिहां वये तिनि। लिहां वयाः जितः उपदेश कं वा धकाः उबलय् हे प्रार्थना याइ वय्कः। मखुसा राज्य बचे बी धकाः ला अनुरोध याःगु नं खः। उम्ह बिम्बिसार जुजुयात नापलाये धुंकाः तिनि बुद्ध शासनिक ख्यलय् दकलय् न्हापां उरुवेल, पंया बगैंचा दान बीगु, गन कि बुद्ध शासनयात आः छगू इन्स्टिट्युसनलाइजेसन धकाः धाइ। छगू संस्थागत रूपं छगू विहार, वया न्ह्यः ला सिमा क्वय् च्वनी। वा चाहिँ नि झीसं अरण्यक धकाः धाइ, वया अवस्था जक दु खः, विहारयागु कन्सेप्ट अवधारणा अन सुरु जुल। उगु इलय् ला भगवान बुद्धया इलय् लःधाः हाय्काः पुण्यानुमोदन याःसा गाः। आः नं झीसं व यानाच्वना, तर थौंकन्हय् उकी जक पर्याप्त मजू। थौंकन्हय् बकतं जक मजू, लिखितं माः। लिखितं जक अझ ज्याखँ याः धकाः ला उकिं नं गुबलें गुबलें तलमाथि जुइ। अय्‌जुयाः न्हापा पहिलां लःधाः हाय्काः ब्यू, थौंकन्हय् जिमिसं नं धाये यानाच्वना, लःधाः हाय्केगु न्हापां मखु। पहिलां प्रशासनिक रूपं छु छु ज्याखँ यायेमाः व याये, अले लःधाः हाय्के धाइ। धायेबलय् समय व परिस्थितिं गनं झीत गन थ्यंके धुंकल। तर थुकी झीपिं तके नं मच्वने। विहारयागु अवधारणा थुकथं विकास जुइ धुंकाः तिनि अले बिस्तारं बुद्ध शासनया ख्यलय् दिग्गजपिं अय् धकाः धइगु उपतिस्स, कोलित, यानि कि सारिपुत्र, मौद्गल्यायन थें जाःपिं व्यक्तित्वपिं भगवानया शासनय् दुतिन। भगवान बुद्धया धर्म सेनापति कथं दुतिन। गुपिं अस्सजि भन्तेगु एधम्मा हेतुपभवा तेसं हेतुं तथागतो आह तेसं च यो निरोधो एवंवादी महासमणोति धइगु व गाथां हे प्रभावित जुयाः भगवानयागु शासनय् उपिं प्रवेश जुइ धुंसेंलि आः भगवान बुद्धयागु धर्मयात दुगुलाक्क, धिसिलाक्क न्ह्याकेगु निंतिं आः धाःसा वसपोलयात यंसे जुल। अय्‌जूबलय् धिसिलाःपिं शिष्यपिं दये धुंकाः आः भगवान बुद्धया शासनय् न्हापा जूसा एहि भिक्खु जक भावं भिक्षु यायेगु प्रचलन दुसा लिपा आः उपाध्याय, उपाध्याय कथंयागु हाकनं मेगु अवधारणा सुरु जुल। शासनिक ज्याखँ थुकथं न्ह्याइगु खःसा अले भिक्षुपिनि दथुइ थवंथवय् उपोषध कर्मया पाक्षिक रूपं अमाइ, औंसी धकाः, पुन्हि, पन्ध्रसी धकाः, हला। उकथं उपोषध कर्म वये धुंकाः लिपा गुबलय् भगवान बुद्धया समकालीन कथं तीर्थंकरपिं दु, हला। उबलय् पज्जुषण धकाः धइगु नियम उबलय् नं दु, जैन साधुपिनि। उबलय् छथाय् वर्षाया ऋतुकालय् गनं मवंसे धर्मयागु अभ्यास यायेगु प्रचलन दु खः। उबलय् भन्तेपिं द्यामं द्यामं न्यासि जुयाच्वन, कीपतन्त सिनाच्वन। अय्‌जुयाः भगवान बुद्धया चेलापिं धाःसा धर्मया अभ्यास याना मच्वंगु खः ला? मेमेपिं धाःसा अभ्यास यानाच्वन धइगु थुकथंयागु अपवाद वल। उबलय् स्वयं बिम्बिसार महाराजं भगवान बुद्ध समक्ष प्रार्थना याइगु खः, भगवान शास्ता, थुकथं पज्जुषणया वैकल्पिक लँपु झीसं नं लीमाल। अले भगवान बुद्धं थः शिष्यपिनि दथुइ, अय्‌सा झी भिक्षुपिनि दथुइ नं वसुपनायिका धकाः धाइ। उरिमिका, पश्चिमिका धकाः। व असार पुन्हिनिसें वर्षावास च्वंच्वंगु थुगु कोजाग्रत, यानि कि कथिं पुन्हि तकगु वर्षावास च्वनेगु दु। थुकियात झीसं पुरिमिका न्हापांगु। वयां अले असार श्रावणनिसें नं च्वनीपिं दु, तर उकियात झीसं पश्चिमिका धकाः धाः। पश्चिमिका वर्षावास च्वनीपिं कठिन चीवरया भागीदार जुइ फइगु व स्थिति धाःसा मदु। थन भगवान बुद्धं गुबलय् अनुजानामि भिक्खवे वस्सं उपगन्तुं, अनुजानामि भिक्खवे वस्साने वस्सं उपगन्तुन्ति धकाः वर्षातया इलय् थुगु वावः फय्वः जुयाच्वंगु इलय् स्वलायंकं छथाय् च्वनेगु उचित जू, वर्षावास च्वनेमाः धकाः वसपोलं गुगु नियम प्रज्ञप्त यानाबिज्यात, अले वर्षावास सुरु जुल। थ्व वर्षावास सुरु जुइ धुनेवं तिनि स्वलायंकं हे वर्षावास सुरु जुइ धुंकाः अले बिस्तारं हाकनं मेगु नियम वल, पवारणा यायेगु। पवारणा यानि कि वार्षिक रूपं शुद्धिकरण यायेगु भन्तेपिनि दथुइ। व पवारणा याइबलय् भन्तेपिसं आः नं ब्वनेगु यानाच्वंगु दु, संघं भन्ते पवारेमि दिट्ठेन वा सुतेन वा परिसंकाय वा वदन्तु मां आयुष्मन्तो अनुकम्पं उपादाय धकाः थुकथं स्वक्वः तक मतिं मतिं वसपोलपिसं आः नं ब्वनेगु प्रचलन कायम हे तिनि। धायेबलय् थुगु वार्षिक रूपं शुद्धिकरण जुइ धुंकाः अले वर्षावास च्वना बिज्याःपिं गुपिं भन्तेपिं दु, उपिं भन्तेपिनिगु निंतिं छगू तथागत शास्तां थः शिष्यपिन्त सुविधा जुइकथं वसपोलं कठिन चीवरयागु प्रज्ञप्त याना बिज्याःगु झीसं खनी। तर वर्षावास च्वनेगु धकाः धाय्सा कि स्वलायंकं छथाय् च्वनेगु, इमस्मिं विहारे इमं तेसमासं वस्सं उपेमि, इदवस्सं उपेमि धकाः व च्वनेगु प्रचलन आः नं दु। तर स्वलायंकं छगू हे थासय् च्वनेगु धकाः पिहां मवंसे च्वनेगु उकथं नं मखु। गुलिगुलिस्यां गुफा च्वने थें तुं, झी मस्तय्त बाराः तये थें तुं खः ला धकाः नं बिचाः याइपिं दु। भगवान बुद्धयागु शिक्षायात झीसं विनय नियमयात अध्ययन याना वनेबलय् गन गन समस्या वइ, व समस्या समाधान निराकरण यायेकथं वसपोलं हाकनं अन कट्टर कथं मखु, अन खुकुलो कथं, सकसितं कःघायेगु कथं बिस्तार बिस्तारं सत्ताकरणयागु नियम दवल। अय्जूबलय् गन वर्षावास च्वंसा, गन शासनिक ज्याखँयात कःघाये माःसा, वा सुं धर्मपासापिनि उद्विग्न चित्त उत्पन्न जूसा, गुबलय् तथागत शास्ता वेरञ्जा धकाः धइगु थासय् वर्षावास च्वना बिज्याइ। उगु इलय् भगवान बुद्धयात वर्षावास निंतिं प्रार्थना याः वःपिं दातापिनि भगवान बुद्धयात वर्षावास प्रार्थना यानाः हे ल्वःमन। छाय्कि देशाभार थिकेगु जुयाच्वंगु इलय्, तर उबलय् भगवान बुद्ध स्वलायंकं थः शिष्यपिं नाप चप्पा चुं, चानायागु चुं धाइ मखु ला, चप्पा चुं। चप्पा चुं जक नयाच्वना बिज्यात धइगु उकथंयागु घटना, वृत्तान्त व सकारात्मक परिवर्तनयात कःघानाः भगवान बुद्धं उकथंयागु नियमत कःघाना बिज्यात। गुबलय् जिं न्हाचः थन दथुइ समगु चाहिँ नि तिंशभद्र वर्गीयपिनिगु थन जिं उल्लेख याना। कठिन चीवरयात झीसं लुमंकेबलय् खला आः फुक्क विहारय् धइथें तुं थ्व बाखं स्वइ, तर जिं थन ताःहाकय्क जिं थन बाखं छुं कनाच्वनेगु बिचाः मयाना। च्वास्स च्वास्स जिं छुं खँ छलपोलपिन्त हलु धाःसा कुतिं न्याये म्वाःगु कथं जक जिं थन कनादी त्यनागु व बिचाः जिं यानाच्वनागु दुसा, तिंशभद्र वर्गीयपिं उपिं गुपिं वास्तवय् यंक आनन्दपूर्वक छगू वनभोजया निंतिं पिकनिक वंपिं जक खः। आखिर पिकनिक वंपिनि सकस्यां पासुकं कपाल कथं वनाच्वंपिं मध्ये छम्हस्यां मरु। अय्जूबलय् वं त्यासा कयाः, हला, वा चाहिँ ध्यबा बी धकाः थुलि थुलि छगू सम्झौता यानाः बिसें धुंकाः झसु लनेगु कथं याउँक न्ह्यः वय्कल। अले व गुगु ध्यबाय् सम्झौता यानाः वंम्हस्यां चाहिँ छु गुबलय् थुपिं याउँक न्ह्यः वय्की, अले थुपिं राजकुमारपिनिगु गुलि नं मुंगु तिसा वसःत दु, ज्वेलरीत दु, थ्व फुक्क जिं झ्याः पारे धाइ नि झीसं, झ्याः पारे धाइ ला छु धाइ? उ फुक्कं कयाः जि कुइचा भाग जुइक बिस्युं कुलेलम ठोक्ने धाइ ला नेपाली, होला। सुनां सुइतं हे छुं हे सबक मदइकथं जि बिस्युं वने धकाः आखिर बिस्युं नं वन। बिस्युं वंम्ह वन, तर राजकुमार बिनीगु लट्ठ जुयाः न्ह्यलं काःगु, होला। छगू पेग, निगू पेग, ग्वःगू ग्वःगू पेग, न्ह्याक्व हे पेग काले, तर उकिं न्ह्याबलें ला थ्यना तइ मखु। उइ नं छगू असर दु नि, होला। छगू डोज, निगू डोज धकाः धाइ नि, थौंकन्हय् कोरोना झीत तंका स्वये निंतिं झीसं 1 डोज, 2 डोज धकाः आः धयाच्वन नि। थ्व नं गुलि तक ल्यनाच्वनीगु खः, व स्वस्वं वन नि। अथे इपिं नं व अय्‌लाखं कःपिं आः बिस्तार बिस्तारं न्ह्यलं चाःथें नं च्वन नं धाइ हं, खः ला मखु ला मस्यू। होला। खः, खः। धायेबलय् अले गुबलय् भतिचा होश दइ ला लिपा का, अले छपु नं त्वःते मखु धाइ। अप्वः छपु नं उखे थुखे याके बी मखु धाइपिं सु? झीपिं हे मखु ला। धायेबलय् मनस्थिति ला खः, मेन्टालिटी खः। धायेबलय् थन आः उपिं तिंश भद्र वर्गीपिं गुपिसं वाःचाःगु अवस्था। फय्‌क स्वइ, उइके नं व मरु, वं उइके स्वल, वं उइके स्वल। थःथःपिंके गु दुगु मुंमुंगु व छुं हे मरु। म्वाःपिं आः सुरु वःलिसे, होश वःलिसे माल, अले हाकनं व मय्‌जुयात गुबलय् इमिसं माः वनी। माः वनीबलय् गन व मय्‌जुयात नापलाके फु, धतुके फु, छमा सिमा क्वय् शान्त दान्त कथं थःगु जीवन चर्यायात, धर्म चर्यायात न्ह्याकाच्वना बिज्याःम्ह वसपोल तथागत शास्तायात धतुकी, नापलाइ। गुबलय् भगवान बुद्ध समक्ष उमिसं भगवान शास्ता, थन छम्ह मय्‌जु छम्ह बिस्युं खं ला धकाः न्यनीबलय् भगवान बुद्धं उपिन्त स्पष्ट रूपं हे आज्ञा जुया बिज्याइगु खः कि बिस्युंने धुंकूम्हसित मालेगु भिं ला कि छिमिसं थःत थःम्हं मालेगु भिं? वसपोलं ताःहाकय्‌क छुं कना बिमज्याः, आः बाखं कनाच्वन थें तुं ताःहाकय्‌क कना बिज्याःगु मखु। बिस्युंने धुंकूम्हसित मालेगु भिं उचित ला कि छिमिसं थःत थःम्हं मालेगु भिं? थःत थःम्हं झीसं मालाच्वनागु दु ला कि मखु? भगवान बुद्धया शिक्षा धकाः धइगु थन गुपिं व तिंश भद्र वर्गीपिन्त तथागत शास्तां, चाहे झीसं तुन्दिल जातकयात स्व, चाहे झीसं अनमतग्ग गु चाहिँ नि थ्व संयुक्त निकायलय् वइच्वंगु अनमतग्ग सूत्रयात झीसं स्व, तिंश मत्त सूत्रयात स्व, उकिं झीत स्पष्ट याइ कि थःत थःम्हं मालेगु भिं धाःगु छु। उखे स्व, थुखे स्व, थःगु ख्वाः थःम्हं स्व। थःगु ख्वाः थःम्हं मस्वइपिं द्वंगु दु। सकसियां स्वया वइगु, जिं नं स्वया वइगु। छिकपिन्सं थःगु जक खः ला, ल्यूने च्वंपिं का वल वल धाय्‌क स्वइच्वनीपिं तुरुन्त अपलोड यानाः न्ह्यइपुकाच्वनापिं झीपिं मखु ला? न्ह्यइपुकाच्वनापिं झीपिं मखु ला? थौंया थ्व संसार धकाः धइगु संसारय् झीपिं न्ह्यानाच्वंतले थनयागु गु समय सापेक्षिक रूपं ह्यूपाः परिवर्तन, परिवर्धन, परिमार्जन कथं वइच्वंगु व गुलि नं टेक्नोलोजी कथं झीपिं न्ह्याइ। तर व टेक्नोलोजी झीगु निंतिं छगू सुविधा सम्पन्न कथं म्वायेत झीत अःपुका बीगु स्रोत साधन अवश्य नं खः। सोफिस्टिकेटेड गुलि जुयावनी, झीत उलि हे सुविधां युक्त जुयाः याउँसे च्वनी, तर उकिं झीत छु जुइ? झन झन, झन झन थुकिं झीत दुविधायुक्त यानाबी। अय् धकाः धइगु सोफिस्टिकेटेडं झीत कम्प्लिकेटेड पाखे यंकाच्वंगु दु ला कि मरु, थ्व का झीसं चाय्‌के माः। थन तिंश भद्र वर्गीपिन्त नं भगवान बुद्धं कना बिज्याःगु थ्व थःत थःम्हं म्हसीके। उखें थुखें मखु, थःत थःम्हं स्व धकाः थःत म्हसीकेगु शिक्षा वसपोलं कना बिज्याइबलय् थ्व छु धाःगु? थ्व चाहिँ उपिं भिक्षु जुइ धुंकी तथागत शास्तायात नापलाये धकाः वइगु थ्व चीवर हुलि हुलि वइ धुंकी। वर्षाया कारणं वा चाहिँ नि इमित व त्रिचीवरया अधिष्ठान यानातःगु कारणं यानाः लिपा भगवान बुद्धं थः शिष्य भिक्षुपिनिगु निंतिं गुगु संघ मूलिक, संघ उद्देश्य जुइगु कथं कालदानया रूपय् भगवान बुद्धं स्पष्ट रूपं हे अनुजानामि भिक्खवे वस्सं उट्ठानं भिक्खूनं कठिनं अट्ठइतुं धकाः वसपोल भगवान बुद्धं कठिन चीवरया प्रज्ञप्ति प्रावधान याना बिज्याःगु झीसं खनी। धायेबलय् थ्व कठिन चीवर गुकियात थाकुगु धकाः स्वयाः नं देसुलाः धकाः धाः। बुद्धस्स प्रतिमाकरणम्पि च करणं वज्झकुटिया अट्ठ पुञ्ञानि उच्चरे धकाः धाःबलय् थन च्यागू अष्टमहाकुशल दान मध्ये थन आः झीसं विहार दानयागु नं खँ 2 वर्ष हे तिनि जुल, थन विहार दान जूगु। थ्व नं अष्टमहाकुशल दान मध्ये थ्व छगू गु आः थन स्कुल नं दु, यद्यपि आः कन्हय् थ्व विहारयागु स्वरूप अझ बिस्तार बिस्तारं गथे आः बुद्ध प्रतिमा निम्ह थन प्राप्त जू थें तुं थ्व नं स्वरूप कन्हय् दान यात। थौंया थ्व परिवेशय्, थौंया थ्व इलय् थुलि स्वामित्व हस्तान्तरण याये धकाः धइगु it's not a joke। थ्व अःपुगु ज्या मखु नि। चाहे जग्गायागु मूल्यांकन कथं स्व, अय्‌जुयाः थ्व शासनिक दृष्टिकोणं छगू महत्त्वपूर्ण पात्रो खः। अले व महत्त्वपूर्ण पात्रोयात आः न्ह्याकेगु दकलय् अहम जिम्मेवारी भूमिका व प्रमुख जिम्मेवार पक्षया रूपय् व आः थन विहार सञ्चालकपिं नं दइ, उकिं नं ला हस्तेलय् हँस्ते यानाः लगाम तयेमाःथाय् लगाम नं तयेगु, ला गन गन बिस्तारं त्वःतेमाःथाय् त्वःता नं वनेगु, उकथंयागु जिम्मेवारी पुबियाच्वंम्ह आवुसो पन्यासारयात नं आपालं आपाः साधुवाद देछासें थुगु श्री अष्टसत धर्मायतन विहारयागु उत्तरोत्तर उन्नति, अभिवृद्धि, शासनिक ज्याखँ अभिवृद्धि जुयावंतुं च्वनेमा धकाः नं कामना यासें थौंया थुगु कठिन आनिशंस ला जिं थन कना मच्वना। आः उकियात नं कनाच्वंसा हाकनं ताःहाकः जुइ। समय यक्व न्ह्यःने वने धुंकल। अय्‌जुयाः थुगु महत्त्वपूर्ण कठिनानिशंस भन्तेयात नं दइ, कठिन चीवर प्राप्तम्ह, अथें तुं कठिन चीवर दान याइपिं दातापिन्त सद्धर्मायतन विहार दाता झी उपासिका दया दिदी लगायत सकल मेमेपिं दिदीपिं, मेमेपिं दिदीपिं कमला, कुललक्ष्मी, राजभाइ लगायत थलपु छिकपिन्त नं सकस्यां छेँय् छेँय् स्वस्ति शान्ति मंगल जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा। थन उपस्थित सम्पूर्ण थलपु छिकपिन्त नं सुखी, निरोगी, सुस्वास्थ्य कामना यासें थौंया थ्व उपदेश शोको रोगो विनस्सतु कामना सहित थन हे क्वचाय्‌काच्वना। सकसितं हाकनं छकः साधु। साधु, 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 साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु। वसपोल विहारयात उत्थापना बिज्यात हानं छकः वसपोल बौद्ध संस्कृति विहारया विहार प्रमुख एवं अखिल नेपाल भिक्षु महासंघया धर्मानुशासक पूज्य पाको विशाल धर्मस्वरूप महाश्री भन्तेयात जुजुपापूर्वक सविनयपूर्वक प्रार्थना याना। वसपोल भन्तेनं कथं धयादी खः, छलपोलपिन्सं। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, झीसं भगवान बुद्धं स्यना बिज्याना तया बिज्याःगु अनुसारं थें झीसं धर्म धइगु ल्यया ल्यया झीसं धर्म याये सकल धाःसा तिनि संसारया दुःख मुक्त जुयातःगु परम शान्तगु निर्वाण थुकथं प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वंच्वना। उकिं थ्व कठिन चीवर दान बी धइगु भगवान बुद्ध तथागतपिन्सं समेत नं प्रशंसा याना बिज्याना तया बिज्याःगु थुगु कठिन चीवर दान जुयाच्वंच्वना। उकिं कठिन चीवर दान बीया निंतिं छलपोल छिकपिं सकसिनं श्रद्धापूर्वकं साधुकार बियाः लसतां नेपाः ज्वजलपा दातापिं उपस्थित जुया बिज्याःपिं सकसिनं लसतां नेपाः ज्वजलपा बिन्ति याना कठिन चीवर दान बी जिं धयाथें धया, एक नापं नमो तस्स स्वक पालक ब्वना बिज्याहुँ, अले जिं धयाथें धया, वचन द्वारा नं भिक्षु संघयात कठिन चीवर दान बिया बिज्याये निंतिं, वचन द्वारा दान बिया बिज्याये निंतिं, वचन द्वारा दान बीगु अवस्था झीत यक्व पुण्य बीगु जुयाच्वन। अले नमो तस्स स्वक। साधु। इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम। कठिनं अट्ठरितुं। दुतियम्पि इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम। कठिनं अट्ठरितुं। ततियम्पि इमं कठिनचीवरं भिक्खुसंघस्स देम। कठिनं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। अले वय् नाप लाल चित्रकार, रोजिना शाक्य, विमला महर्जन, हरिसिद्धि, शिला महर्जन, आचार्य, आरती नेवाः, गंगादेवी परिवार, अनागारिका सुमितावती, मन्जु महर्जन लुकुसी, सिद्धि, कृष्णदेवी महर्जन हरसिद्धि, आइति कुमारी हरसिद्धि, मधुप्रिया पोखरी, ज्योति शाही, रति प्रवीण परिवार, पद्मदेवी शाक्य परिवार, शान्ति शाक्य परिवार, अञ्जना शाक्य, पद्मदेवी शाक्य, कोमल शाक्य, कनिबहाल, बेकमाया शाक्य, मितल, चन्द्रशोभा शाक्य, सुनिता शाक्य, सविता डंगोल, रेणुका शाक्य हःखा, जयराम निर्मला ताम्राकार, कान्छी महर्जन हरसिद्धि, दीपा शाक्य सुन्धारा, लक्ष्मी शोभा शाही, अमिता गणेश, हिमालय, अरुणा तिलक, अनलिपा नैन, शेर सिंह लगायत, अन जेनरल सेक्रेटरी, साब सेक्रेटरी, स्कुल लगायत, धम्मस्वर महाश्री भन्तेत सविनयपूर्वक प्रार्थना यानाच्वना, थुगु वाक्य धकाः बियात, सकसियां साधुकार धयाबिज्याहुँ। साधु, साधु। साधु, साधु, साधु। सकसिनं आदरपूर्वक नागपाक ज्वजलपा बियाः वचनद्वारानं अष्टपरिस्कार भिक्षुसंघयात दान बियाबिज्याये निंतिं, जुइ निंतिं जिं थथे धया। वचनद्वारानं अष्टपरिस्कार दान बियाबिज्याये निंतिं। इमं इमं अट्ठपरिक्खारं अट्ठपरिक्खारं भिक्षुसंघस्स भिक्षुसंघस्स देम। देम। दुतियम्पि दुतियम्पि इमं इमं अट्ठपरिक्खारं अट्ठपरिक्खारं भिक्षुसंघस्स भिक्षुसंघस्स देम। देम। ततियम्पि ततियम्पि इमं इमं अट्ठपरिक्खारं अट्ठपरिक्खारं भिक्षुसंघस्स भिक्षुसंघस्स देम। देम। इदं मे पुञ्ञं इदं मे पुञ्ञं आसवक्खया आसवक्खया वहं होतु। वहं होतु। इदं मे पुञ्ञं इदं मे पुञ्ञं निब्बानस्स निब्बानस्स इदं मे पुञ्ञं इदं मे puññaṃ. Sabbe sattā. Sabbe sattā. Sukhitā bhavantu. Sukhitā bhavantu. साधु, साधु, साधु। आः मेपिं दनावयेमा आकनं फ्यतुना बिज्याहुँ। फ्यतुना बिज्याःसा आकनं दनावयेके मखु, मजुयाच्वनी। आकनं भन्तेपिं लाक बिज्याइ, अले बिज्यासें भन्तेपिन्त बियाः क्वथा दु, अन क्वथा लाक छुइ बिज्याहुँ। आः थन भन्तेपिं आकनं जिं छ्वया। साधुवाद। साधु, साधु, साधु। दीर्घायु निरोग। साधु, साधु, साधु। साधु। अले थःथःगु थासय् फ्यतुनादिसँ नि। आः थःथःगु थासय् फ्यतुनादिसँ, फ्यतुनादिसँ। सकसिनं च्यापानय् व्यवस्था यानातःगु दु। अय्‌सा दान बिसें फ्यतुनादिसँ। दान फ्यतुनादिसँ नि। दनाच्वंम्ह, दनाच्वंम्ह नि। अले हलय् चाहिँ क्वथा छुइ बिज्याहुँ। वसपोल भगवान अरहत सम्यक संघयात नमस्कार। श्रद्धेय भिक्षु संघया अध्यक्ष श्री भन्ते, मुख्य भन्ते, भिक्षु महासंघयात जिगु सादर वन्दना। नमस्कार। श्रद्धेय झी थन सकलें धर्मपासापिं, उपासक उपासिकापिं, ताहाकः तक नं धैर्य यानाः ला सह यानाच्वनादियाः झीगु थ्व कार्यक्रमय् न्ह्याइपुक बांलाक यंक सश्रद्धापूर्वक दान प्रदान यानाः सद्धर्म उपदेश यानाः थःथःगु मनय् शान्ति कयाच्वंपिं सकसितं जिगु दुनुगलंनिसें अभिवादन यानाच्वना। वय्‌कःयात नं सादरपूर्वक कृष्ण सरयात नं स्वीकार यानाः श्रीलंकाया महामहिम राजवैद्य नं हिमानीयात नं श्रीलंकायात नं जिमि दाइ राज भाइ सकल परिवारयात सश्रद्धापूर्वक जिं ग्वाहालि याना। ग्वाहालि यानाः सकसिनं उपासक उपासिकापिन्त दुनुगलंनिसें जिं धन्यवाद यानाच्वना। जिं सादरपूर्वक कृतज्ञता व्यक्त यानाच्वना। आः जिं मेगु धायेगु ला तःधंगु तसकं हे टाइम नं सीमित जूगुलिं, हला, टाइम सीमित नं जूगुलिं सकसितं नं छकलं धाये, तर विशेष जिं ल्वःमंकेगु थ्व स्कुल परिवारपिन्सं नं झीत तन मन धन मांबलय् माःगु तकं ग्वाहालि यानातःपिं थुलि धयाः इमित झी राम दाइनं टाइम टाइमय् वयाः ग्वाहालि यानादिल। झी बलराम दाइनं यक्व हे अनलाइन मार्फत यक्व ग्वाहालि यानादिल। ज्ञानमाला भजनं ला झन ज्ञानय् वय्‌कलं जिमिसं न्हिन्हि हे भजन यायेमाः थें च्वं। तर म्ये हाले मवःसां ज्या याः ला वः जिमि। जिमि न्हिन्हि सुथय् बहनी ला ज्या याना। थ्व यानागु कार्य सकल झी परिवारपिं जिमि मां मरु दिं नं कयाः जिमि परिवारपिं सकसियां नं थ्व कठिन दान यानागु खः। सकसियां नं जिमित ग्वाहालि याःपिं थ्व झःझः धाय्‌क व्यवस्थापन ला यक्व हे दु। प्रत्यक्ष परोक्ष सकसियां नं ग्वाहालि यानाः ला जलपान दाता ग्वाहालि जिमिसं ला यक्व हे नां काल कि जि टाइम यक्व हे वनी। आः प्रत्यक्ष परोक्ष सकसितं ग्वाहालि यानादीगुलिं सकसितं धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। सकसियां भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। साधु, साधु। पुण्यानुमोदन यायेगु खः। विशेष यानाः थौं कठिन दाता जुयाः बिज्याःपिं नापं विहार दाता जुयाः बिज्याःपिं वसपोलपिनि दिवंगत जुयाः बिज्याःम्ह जन्मदाता मां अष्टमाया उपासिका व माइला उपासक मांबा सहित दिवंगत जुयाः बिज्याःपिं सकसितं नं गुथिनि मां नयन शेरसिंह, वसपोलया मांनं दिवंगत जुयाः 3 महिना म्हिगः थ्यंकः, म्हिगः अन 3 महिनाया भोजन अन राजदूतावासय् भोजन दान बिया बिज्याःगु जुल। मे अवस्थावेदी अपिं सिरपाः कलबनं मे कठिन पुण्य कार्य सहित विशेष यानाः बुद्ध मूर्ति पितिकाः पिनकं किरिपिं लबागात सेलुपिं दिवंगत परलोक स्यापत आदरणीय म्यानेल वहान्सेत अथे वागेम म्यु परलोक स्यापत दानापति कार्यालय मेपिं लबागेन सिलु नाम याना नाप गाथा ब्वना पुण्यानुमोदन यानाबिज्याहुँ। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। झी दान प्रदान यायेगु चाहिँ धुंकाः सकसितं नं झी जलपान व्यवस्था दु। जलपान व्यवस्था सकसितं नं दु ला? झी उति वना। ओके। हेलो। राहुल, राहुल, राहुल। राजु मिस तले बनाएका बिना। राजु पी, मतलब, मिस तले बनाएका। झी भुइँया उपासक उपासिकापिन्सं अन झी श्रीलंकाया राजदूत लगायत झी मोतीलाल उपासकपिन्सं तले बिज्याःगु स्थलपिन्त चपाःया व्यवस्था यानाबिज्याहुँ। छलपोलपिन्त तले वनाः दर्शन याये दु।